नेक्स्ट। गुड इवनिंग डॉक्टर साहब, कैसे हो आप मन हा? Good evening, good evening, good evening. एकदम मस्त, जबरदस्त। अउ बताओ, कैसे आना होइस? पिकनिक मनाए ला हूँ। पिकनिक मनाए बर आए हो? मतलब, समझ में नहीं आइस। डॉक्टर कना आदमी ह काबर आथे? इलाज कराए बर आथे। ओके, ओके, इलाज, इलाज, इलाज। वैसे आप मन ला मोर पता कौन बताइस? यूट्यूब में। YouTube, YouTube, I know, I know, I know, YouTube में मैं काफी फेमस हूँ। वैसे आप मन के फीस का है? फीस? फीस तो वैसे बहुत है मोर, फिर आप जैसे सुंदर, सुशील सुकन्या से मैं का फीस लूँ भाई? Thank you, thank you. Welcome, welcome, welcome. वैसे ये मास्क ला उतार देते हो त इलाज करे में बने लगतिस। कोरोना है ना? कोरोना? अरे बिल्कुल डरो ना। नहीं है, बिल्कुल नहीं है। मोला नहीं है, लेकिन आप मन ला तो हो सकत है ना? ओ, लो, check, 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 check him, check him. अरे नहीं है। मैं बोले ना, नहीं है। अब तो उतार दो। काला? मास्क, मास्क ला। अच्छा, मास्क ला। हाँ, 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 हाँ। वेरी गुड, अति सुंदर, अति उत्तम। वाह, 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 वाह। वैसे आप मन के शुभ नाम का है? मोर नाम श्रुति, श्रुति बघेल। ओ, श्रुति, श्रुति बघेल। अउ आपके उमर कतका है? 20 साल। 20, 20? लगथा 18 के पर। भारी मेंटेन है भाई, मतलब आपके बॉडी, आपके बाल, आपके चेहरा, भारी मेंटेन करे हो, भारी मेंटेन। 20, 20, 18 लिख देता हूँ। 20 साल। हाँ, वैसे आपके डेट ऑफ बर्थ का है श्रुति जी? ते डॉक्टर अस के ज्योतिष अस? नहीं, डॉक्टर हूँ, जानकारी बर। तो मोर डेट ऑफ बर्थ ला ते काय करबे? नहीं, नहीं, इलाज करे बर जानकारी बर लिखना पड़थे ना। हाँ, तो लिखो, 15 अगस्त 2000। 15 अगस्त 2000, वेरी गुड, वेरी गुड। 15 अगस्त 2000, वेरी गुड। वैसे डॉक्टर साहब, आप मन के प्यारा नाम का है? मोला ना पूरा स्टाफ प्यार से डॉक्टर प्यारे लाल बुलाथे। मस्त है, मस्त है, मस्त है। मोला मालूम रहिस हे। वैसे आप मन कुंवारी हो कि शादीशुदा? तोला का लेना देना, मैं चाहे कुंवारी रहों चाहे शादीशुदा रहों। अरे श्रुति जी, इलाज करे बर जानना जरूरी है कि आप शादीशुदा हो कि कुंवारी हो। ऐसे? हाँ। तो लिखो, कुंवारी हवों। कुंवारी, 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 बड़ी प्यारी। वैसे ना, आप शादी कर लेबे। काबर? नहीं, अरे जमाना खराब है। जमाना के ऐसी तैसी, मैं तोर कर इलाज कराए बर आ हों, त मोर नाड़ी चेक कर, मोर ब्लड प्रेशर ला चेक कर। अरे श्रुति जी, आप मन तो गुस्सा हो गए हो। अरे ये सब चीज तो मैं जानकारी बर पूछत हूँ, ताकि मैं आपके बने असन इलाज कर पाऊँ। तो ठीक है, ठीक है, लिखो। हाँ, एक बात बताओ श्रुति जी, आप लव मैरिज करहू कि अरेंज मैरिज? काकर सन? जो भी आप ला पसंद आही, तेखर संग। Arrange marriage. Very good, very good. Arrange, arrange marriage. ओके। एक बात बताओ श्रुति जी, आपके बाल गोपाल कतका है? कैसे उल्टा पुल्टा सवाल पूछथो? बिहाव नहीं होय त लइका कहाँ ले होही? हो जाथे, सब हो जाथे। आजकल टेक्नोलॉजी के जमाना है, साइंस में सब कुछ हो जाथे। कुछ भी उल्टा पुल्टा पूछथस। अरे, पर्ची में जानकारी बर लिखना पड़थे ना, तभी तो आपके बने पा इलाज कर पाहूँ। हाँ, ठीक है, ठीक है, लिखो। हाँ, वेरी गुड। एक बात बताओ श्रुति जी, आप मिस्ड कॉल करना पसंद करहू कि कॉन्फ्रेंस कॉल? कोन ला? जेन ला पसंद करहू। वैसे तो ऑनलाइन के जमाना है, मिस कॉल भी कर सकत हो और कॉन्फ्रेंस भी कॉल, दोनों कर सकत हो। ओके, ओके, मिस कॉल, कॉन्फ्रेंस कॉल दोनों कर सकत हे, दोनों ला कर सकत हव। हाँ, वैसे आपके शादी के बारे में का ख्याल है? अभी तो कोई विचार नहीं है। मान लो कोई अच्छा सा लड़का आप ला शादी बर प्रपोज करिस, जैसे कि मैं आप ला प्रपोज करत हंव, त आपके रिस्पॉन्स का रही? अभीच बताए हों, मोला शादी करे में कोई दिलचस्पी नहीं है। ओके, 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 मोर कहे के मतलब है कि आज नहीं तो काली तो करबे ना भाई शादी, त आप ला कैसे लड़का पसंद है? फिलहाल तो कोई इंटरेस्ट नहीं है। ठीक है, अभी कहाँ ले आत हो, कहाँ जात हो? घर ले आत हों अउ क्लिनिक आए हों, अउ कहाँ जाऊँ? ओके, ओके, मतलब सीधे क्लिनिक से घर जाही। ओके, सीधे क्लिनिक से घर जाही, मतलब कोई लफड़ा नहीं है। लफड़ा? का लफड़ा? नहीं, नहीं, मोर कहे के मतलब है कि आपके निवास स्थान, पारा, मोहल्ला कौन जगह है? फोकट पारा। फोकट पारा? फोकट पारा कहाँ पड़थे? ओहो, अरे यार, ये रायपुर में है ना। रायपुर में। ओके, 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 ओके। वैसे आपके क्वालिफिकेशन का है? तोर ले ज्यादा अंग्रेजी आथे मोला। वैसे छत्तीसगढ़िया हरस तो छत्तीसगढ़ में बोल ना, अंग्रेज की औलाद। मोर इलाज से पढ़ाई लिखाई का संबंध है? अरे संबंध है ना भाई, बिना जानकारी के तोर इलाज कैसे करहूँ? सोच भाई, इलाज करना है तो कर, नहीं बताओं अपन पढ़ाई लिखाई ला। देख, देख तैं मोर टेंशन ला मत बढ़ा, मोला हाई बीपी है, बीपी, नर्स, बीपी, बीपी। ए मैडम, सर ला टेंशन झन दे, उल्टा पुल्टा इलाज कर दिही त बाद में दोष झन देबे। हाँ, ठीक। सोच बता जे पूछत हे तेला। हाँ, ठीक है, ठीक है, पूछो, पूछो। का बात है? वैसे आपके पढ़ाई लिखाई कैसे है, मतलब कहाँ तक करे हो? पीएचडी जी। पीएचडी? का बात है, का बात है। कॉलेज से करे हो कि रेगुलर करे हो? बस ऐसे ही घूमत फिरत हो गे। घूमत फिरत हो गे? ओके, ओके, क्या बात है, क्या बात है। वैसे आपके सब्जेक्ट का रहिस पीएचडी के? सब्जेक्ट? मया पिरित के लफड़ा। वाह, मया पिरित के लफड़ा, का बात है, का बात है। मतलब काफी आजाद किस्म के लड़की हो आप, है ना? जी। आजाद ख्याल के, मतलब फ्री माइंड। क्या बात है। अच्छा, आपके फेसबुक आईडी का है? मोर Facebook ID? I am sorry, मैं नहीं बता सकों। बिना जानकारी के इलाज कैसे करहूँ श्रुति जी? पहले आप मन ये बताओ, आप मन डॉक्टर हो कि CID? Yes, yes, I am doctor. ये सब जानकारी बर पूछत हों श्रुति जी, प्लीज बता दो ना। तो लिखो। बोलो। श्रुति बघेल। श्रुति बघेल। तोर मया म होगे दीवानी। मोर मया म होगे दीवानी। ऐसे झन समझ राजा जानी। ऐसे नहीं समझत हों रानी, ये आपके फेसबुक आईडी है ना? जी, एमे ना सब सर्च करो, सब पता चल जी मोर बारे में। और कुछ? Thank you. वैसे आपके व्हाट्सएप नंबर का है? अपन व्हाट्सएप नंबर काबर बताऊं तोला? ओहो, बिना जानकारी के इलाज कैसे करूं, यही कहना चाहत हो ना? समझदार है। Please give me your WhatsApp number. एकदम बेशरम टाइप के डॉक्टर हस तें हा। खानदानी हन हमन। वो तो लगत हे। देखो श्रुति जी, काय कि जतका जल्दी आप जानकारी दूहू, ततका जल्दी मैं आपके इलाज बने करहूँ। Please, WhatsApp number. Oh, nonsense. अरे, काबर घबरासी उबरासी लगत हे का? जी हाँ। ओ, कंपाउंडर, एक चिल्ड पेप्सी मैडम बर तुरंत लेके आओ। WhatsApp number. उफ, लिखो। बताइए। 420। 420। आगे? 420। डबल 420। आगे? 9211। 9211। वाह, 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 श्रुति जी, वाह, मजा आ गया। क्या सुपर डुपर नंबर है आपका। वाह, वाह। Thank you. अच्छा, ये बताओ, मैं आप मन ला लंच या डिनर बर ऑफर करहूं, त आप मन के रिएक्शन का होही? काय अनाप शनाप सवाल पूछत हस? शादी हो गे हे कि कुंवारी हवस? लव मैरिज करबे कि अरेंज मैरिज करबे? तोर फेसबुक आईडी का हे, व्हाट्सएप नंबर का हे? डिनर लंच में साथ में चलबे। ये कैसे डॉक्टर के पास आ गे हों मैं हा? अरे बिल्कुल ठीक डॉक्टर के पास आए हो आप। जब तक मैं आपके नेचर के बारे में नहीं जान लूहूँ, तब तक आपके इलाज कैसे करहूँ? का इलाज करबे तेहा? का इलाज? अभी तक मोर तकलीफ ला पूछेस तेहा? ओफो, तोर तकलीफ के तह तक जाए बर ये सब तो पूछत हंव मैं। हाँ, हाँ तो श्रुति जी, तैं मोर संग लंच में जाना पसंद करबे कि डिनर में? तो लिखो। हाँ, बोलो। ना मैं आपके साथ लंच करना चाहूँ, ना ही मैं आपके साथ डिनर करना चाहूँ। नर्स, नर्स, हाँ, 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 हाँ। ए, सर के टेंशन मत बढ़ा, टेंशन में ओकर शुगर बढ़ जाथे। मैं का करे हूँ? मैं का करे हूँ? सीधा सीधा बताए नहीं सकस, लंच में जाबे कि डिनर में? नर्स, मैं ठीक हूँ, तैं जा, मैं संभाल लूहूँ। हाँ, हाँ, तो आप मोर संग डिनर में जाहू कि लंच में? लिखो, मैं आपके साथ लंच में भी जा सकत हूँ और डिनर में भी जा सकत हूँ। Thank you, thank you, thank you. अब मोर एक आखिरी सवाल, आप मन मेकअप करे बर ब्यूटी पार्लर जाथव कि घर में मेकअप करथव? मैं मेकअप अपन घर में ही करथों। वैसे भी भगवान ह मोला बहुत खूबसूरत बनाए, तो मोला पार्लर की कोई जरूरत नहीं पड़े। वेरी ब्यूटीफुल, वेरी ब्यूटीफुल, एकदम नाइस। घरे मा मेकअप करथे। ओके। अरे भगवान जेला फुर्सत में गढ़े हे, तेला सजे संवरे के जरूरत का हे? अउ जब घर में हे सजे संवरे के सामान, त ब्यूटी पार्लर में खर्चा करे के जरूरत का हे? वाह, वाह, इतना सुंदर शायरी कथो डॉक्टर साहब आप मन, हाँ। Thank you, thank you, thank you. वो का हे ना कि एक बार अखिल भारतीय कवि सम्मेलन में गे रहे हूँ, सब कवि मन के छुट्टी कर रहे हूँ। मोर छुट्टी ल कब करहू डॉक्टर साहब? मोरो बारे में तो सोचो, मोर बीमारी कब दूर करहू डॉक्टर साहब? तकलीफ, बीमारी। What is the reason of your तकलीफ एंड बीमारी? मतलब तकलीफ का हे? बहुत घबराहट लगथे अउ दिल धड़कथे। अच्छा, दिल धड़कथे काखर बर? मतलब? मतलब मोर कहे के मतलब, आप मन ला रात के बुरा सपना तो नहीं आथे ना? सपना आथे, लेकिन ऐसे वैसे सपना नहीं आवे। अउ कैसे टाइप के सपना आथे? मतलब रोमांस वाले, प्यार वाले, लीपा पोती वाले? सपना आथे, लेकिन बहुत अच्छा अच्छा सपना आथे, जैसे कि मंदिर में कीर्तन करत हों, भजन करत हों, वैसे सपना आथे। Waste of face your. What do you mean waste face? मतलब मोर चेहरा खराब हे? अरे मोर कहे के मतलब हे कि चेहरा ला बुड़ती डहर मोड़, मतलब पश्चिम डहर घुमा। ओके, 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 ओके। जोर से खांसो, जोर से सांस लो, अउ जोर से। हाँ, घूम जाओ। पेट वेट की कोई समस्या तो नहीं है ना? समस्या तो बहुत है, घबराहट लगथे, दिल घबराथे, पेट दर्द देथे और गैस तक भी होथे। अब बाकी डॉक्टर तो ते हस, बाकी समस्या ल ते बताबे। ओके, ओके, ओके। अच्छा, ये बताओ कि आप मन के खान पान के का रूटीन हे? अरे, खान पान के रूटीन ह तो जबरदस्त हे। रायपुर के एको होटल अउ रेस्टोरेंट ह नइ बचे होही मोर मारे। अच्छा श्रुति जी, आप मन के सबसे फेवरेट डिश का हे? मोर favourite dish? Pizza, burger, chowmein, ice cream दबा दबा के खाथों मैं ह। उही pizza, burger, ice cream, chowmein आपके लीवर ला दबा दे हे। मतलब? मतलब कि आपके लीवर ला डैमेज कर दे हे, कमजोर कर दे हे। अब का होही? पिज्जा, बर्गर सब बंद। त का खाहूं? चावल, दाल, रोटी, भाजी। छी, एला मैं रोज रोज कैसे खाहूं? जैसे रोज रोज पिज्जा बर्गर ला खाए हस। मैं पिज्जा बर्गर बिना नहीं जी सकूं डॉक्टर साहब। तो लीवर बिना जी सकत हस का नोनी? नहीं। त सब बंद। जी। का हे ना कि मैं पहली बार इतना खूबसूरत, इंटेलिजेंट मरीज के इलाज करत हूँ ना। का मतलब? मोर कहे के मतलब हे कि आप मन ला इंजेक्शन पसंद हे? हाय दैया, इंजेक्शन से मोला बहुत डर लगथे। सिरप दे दू का? ओके, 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 नो प्रॉब्लम। एक बात बताओ कि आप मोर क्लिनिक मा पैदल आए हो कि रिक्शा ले आए हो? पैदल और रिक्शा? हाँ, मैं तो अपन होंडा सिटी कार ले आए हवों। Honda city car? मतलब होंडा सिटी कार भी है। Honda city car. Honda city नहीं, मोर पास BMW भी है, ऑडी भी है, 800 भी है, चार ठो कार है मोर पास। अरे वाह, मतलब चार कार है आपके पास? कोई शक? नहीं नहीं, कोई शक नहीं है। वैसे आपके पिताजी का काम धाम करथे? अरे, मोर पापा के बड़े बड़े कार के शोरूम है, लंबा चौड़ा काम है। कार के शोरूम, लंबा चौड़ा काम, तो फिर आपके बाबूजी ले मिले बर पड़ही मोला। कार खरीदना है का? कार वार नहीं लेना है। अरे, आप जैसे लड़की के पिताजी है, कोई छोटा मोटा आदमी थोड़ी ना होही। वो का है ना कि मोला शादी बर विवाह के बातचीत करना है थोड़ा। आपके कोनो लड़का है का? हे, मोर कोई लड़का वड़का नहीं है, मैं खुद लड़का हूँ। अच्छा, वो कोल्ड ड्रिंक के का होइस? Cold drink. आत होही, आत होही। Cold drink. मजाक करिस का कोल्ड ड्रिंक मंगाए के नाम से? मोला तो लगथे आपके कंपाउंडर हा कोल्ड ड्रिंक लाए बर गे हे कि नहीं गे हे? Cold drink, cold drink. एमे इतना हंसे के का बात है? अरे, कोल्ड ड्रिंक ले बर गे, आत होही, आत होही। कोनो विदेश गे हे का? विदेश। असल में का है कि मोर कंपाउंडर है ना, एक टांग ले खोरवा है, तो खोरवा खोरवा के अभी वो रेस्टोरेंट पहुंचे नहीं होही अउ लटपट पहुंच जाही, तब कोल्ड ड्रिंक लेके आ जाही। त फिकर झन कर, कोल्ड ड्रिंक आही, आही, आही। Oh no, sorry, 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 sorry. कोई बात नहीं, कोई बात नहीं। अच्छा, अउ आप ला का का तकलीफ है? तकलीफ? आप डॉक्टर कम, कॉमेडियन ज्यादा लगथो। ये दवाई लिख देथंव, मेडिकल ले ले लेबे, अउ खा लेबे, हैं? ठीक होगे तो ठीक है, हाँ। नहीं तो अगली बार आबे तो सोचबो। ओके, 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 ओके। अउ मोर 500 रुपया फीस। तबीयत ह ठीक हो जाही ना, अउ अगली बार आहूं तब दे दूं। Very good, very good, interesting girl, very cool, beautiful. आहा। अरे सर, अगले बार ठीक हो जाही त आही काबर? अगले बार ठीक हो जाही तो आही काबर? त सच बोलत हस? हाँ। अगर अगले बार ठीक हो जाही त आही काबर? अरे, अरे, sir, sir, sir. Sir, sister, sister, sister.